अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। Pháp cú câu 41. Không bao lâu thân này sẽ nằm dài trên đất, bị dứt bỏ vô thức như khúc cây vô dụng. अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं। अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं।
अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिंगरं अचिरं वतयं कायो पठविं अधिसेसति
शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम् अचिरं वतयं कायो पठवीं अधिशेषति शुद्धो अपेतवीयाणो निरर्थं वकलिङ्गरम्। Pháp cú câu 41. Không bao lâu thân này sẽ nằm dài trên đất, bị vứt bỏ vô thức như khúc cây vô dụng.